अगर आप पसंद करते हैं रेस म्यूजिक स्टूडियो का ऑडियो वीडियो तो लाल बटन को दबाकर हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को दबाना ना भूलें। तू घरे आजा के रास्ते सैया कबो हिले नहीं पलंग के पलैया तू घरे आजा के रास्ते सैया मन करे कदी से जबाल रैया तू घरे आजा के रास्ते सैया कबो हिले नहीं पलंग के पलैया तू घरे आजा के रास्ते सैया। मन करे कदी से जबाल रैया तू घरे आजा के रास्ते सैया कबो हिले नहीं पलंग के पलैया तू घरे आजा के रास्ते सैया मन करे कदी से जबाल रैया तू घरे आजा के रास्ते सैया कबो हिले नहीं पलंग के पलैया तू घरे आजा के रास्ते सैया कबो हिले नहीं कब आईबा मनवा में बाहुदा बूदी चोलिया में होला बहुत गुदा गुदी कब आईबा मनवा में बाहुदा बूदी चोलिया में होला बहुत गुदा गुदी सहल न जाला रहल न जाला मन करे नदिया में कूदी चला जाड़ो नहीं ओढ़िले रजैया तू घरे आजा के रास्ते सैया कबो हिले नहीं पलंग के पलैया तू घरे आजा के रास्ते सैया। गईला तो तहरा भइल ढेर दिन हो खोजे सरवी सिंह अब हमारो मशीन हो गईला तो तहरा भइल ढेर दिन हो खोजे सरवी सिंह अब हमारो मशीन हो चढ़ल जवानी अब नहीं मानी ए राजा सुन तोहरा बिना हो माटी लागो पैसा रुपैया तू घरे आजा के रास्ते सैया कबो हिले नहीं पलंग के पलैया तू घरे आजा के रास्ते सैया कबो हिले नहीं पलंग कबो हिले नहीं हिले नहीं पलंग
राज हम कहीं कहल हो यूएस तो धीरज के बिगड़ल बचल हो सैया से राज हम कहीं कहल हो छोटे लाल छोटू के बिगड़ल बचल हो अरविंद एक सन करे री एक सन मिसे ला गोरे गोरे गाल हो आज सुझे नहीं कौन रुपैया तू घरे आजा के रास्ते सैया कबो हिले नहीं पलंग के पलैया तू घरे आजा के रास्ते सैया मन करे करी से जे पलैया तू घरे आजा के रास्ते सैया कबो हिले नहीं पलंग के पलैया तू घरे आजा के रास्ते सैया मन करे करी से जे पलैया तू घरे आजा के रास्ते सैया कबो हिले नहीं पलंग के पलैया तू घरे आजा के रास्ते सैया यूएस रिकॉर्डिंग स्टूडियो ढाका।